नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्व कःघाना। शहरनिसें गांगाया सः थ्वय्क वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया झीगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति ज्वनापिं। उदाय् झीपिं तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि, ताम्राकार, शिखराकार व सिन्दुराकार, बनिया व शिलाकार, गुगु स्वां स्वापी। बणिजा एक छेँ जक मखु, दय्‌कामि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजं, समाज गुंगू स्वांया माथय्। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय नीति सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकल सकल न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस नाप हनाबना तयाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि न्ह्याकामि बिगेन तुलाधर, थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार झीसं थ्व हे इलय् यानि सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर लिसे छिकपिन्सं न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः, ज्याझ्वः उदाय् सः। उदाय् सः ज्याझ्वः धाःसा त उदाय्‌तय्‌गु प्रचार यायेगु, उदाय् समाजय् यानाच्वंगु विभिन्न ज्याखँया चर्चा परिचर्चा यायेगु, उदाय्‌तय्‌गु म्हसीका, उदाय्‌तय्‌गु बुखँ, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यासें वय्‌कःपिन्सं यानाच्वंगु ज्याखँया चर्चा परिचर्चा यायेगु आजु कयाः झीसं थुगु ज्याझ्वः ताःईनिसें छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। झासँ ज्याझ्वलय् न्ह्याबलें थें ज्याझ्वः शुभारम्भ याये पाखे वने, थ्व न्ह्यइपु सुंगु लोकंह्वाःगु म्ये। झासँ थ्व न्ह्यइपु सुंगु लोकंह्वाःगु म्ये न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। ताःदत मखनागु ल्वःमदल, रत्न ल्वःमदल। ताःदत मखनागु ल्वःमदल, रत्न ल्वःमदल। अष्टमीया अपसं च्वना च्वभा दय्‌के वयाबलय्, अष्टमीया अपसं च्वना च्वभा दय्‌के वयाबलय्, भाजंगालय् नापलाःगु ल्वःमदल, रत्न ल्वःमदल। ताःदत मखनागु ल्वःमदल, रत्न ल्वःमदल। ताःदत मखनागु ल्वःमदल, रत्न ल्वःमदल। दुने चिभा ननी, झःझः धाःगु तिमिला जलय्। थिला पुन्हि चिभा ननी, झःझः धाःगु तिमिला जलय्। यःमरि इनानइगु ल्वःमन ला, रत्ना ल्वःमन ला। ताःदत मखनागु ल्वःमन ला, रत्ना ल्वःमन ला। ताःदत मखनागु ल्वःमन ला, रत्ना ल्वःमन ला। अष्टमीया अपसं च्वना गुजेश्वरी दय्‌के वया। अष्टमीया अपसं च्वना गुजेश्वरी दय्‌के वया। मछाः मछाः न्हतुया वनागु ल्वःमन ला, रत्ना ल्वःमन ला। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु अले लघु ह्वाःगु म्ये धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, अले जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः, उदाय् समाजया न्ह्यब्वया रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पनासं न्ह्यानाच्वंगु थुगु उदाय् सः ज्याझ्वः थौं झीसं छिकपिनि न्ह्यःने उदाय् समाजं पिकाना वयाच्वंगु विधि व्यवहारया खँ न्ह्यब्वयेगु आजु कयाः झीसं छिकपिन्त आः विधि व्यवहार न्ह्यब्वये धुंकूगु जुल। थुकिया निंतिं सहकर्मी प्रेम हिरा तुलाधरपाखें छिकपिन्त उदाय् समाजं यानाच्वंगु विभिन्न विधि व्यवहार मध्ये छगू विधि व्यवहार थौं छिकपिन्त न्ह्यब्वये धुंकूगु जुल। झासँ थ्व विधि व्यवहार न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्व। सकसितं ज्वजलपा। उदाय् विधि व्यवहार अन्तर्गत थौं मय्‌जु रत्नतारा ताम्राकारजुं च्वयादीगु उदाय् समाः दँ 12/5/20, नेपाल सम्बत 1132 पोइलागा पञ्चमी, विक्रम सम्बत 2068 साल पौष 30 गते पिदंगु उदाय् जातिया इहिपाया खँय् धइगु च्वसु न्ह्यब्वये त्यना। उदाय् जाति दुने कसाः, तवः, तुलाधर, शिखराकार, बनिया, शिलाकार, स्थापित, सिन्दुराकार, सेलालिक यानाः गुंगू थर दुथ्याः। उदाय् जाति दुने थ्व गुंगू थर नापं इहिपा कालबिल यायेगु चलन दु। ग्वत्रयेगु चलन मदु। सत्तीपिं थःथितिपिं लिसे इहिपा याइ मखु। धापू कथं न्हय्‌गू पुस्ता तक थःलाःपिं नाप इहिपा याये मज्यू। नेवाः दुने मेमेगु जाति स्वयां उदाय्‌तय् जनसंख्या म्हो जक दु। थौंकन्हय् न्हापा थें मस्त ग्वाः ग्वाः दय्‌केगु चलन मन्त। अप्वःसिनं निम्ह जक दय्‌की। दुपिं मस्त नं विदेश वनीगु, अन हे इहिपा याइगु चलन नं अप्वया वइच्वंगु दु। थःजातं क्वजात नाप इहिपा यात कि क्वजात जुइ मालीगु कुप्रथा नेवाः जुजुं जयस्थिति मल्लं सन् 1370 निसें 80 पाखे दय्‌कूगु खः। थुकिया कुप्रभाव उदाय् जातय् नं लात। अथे धयागु प्राचीन कालंनिसें न्ह्यानाच्वंगु उपासक व उदाय् जातिया धारय् उगु इलंनिसें अन्तर्जातीय इहिपा जुया दुपिं वर्णसंकरतय्‌गु जातिया धारय् भूसी दत। थ्याः मथ्याःया खँ व दु मदु तच्वल। अन्तर्जातीय इहिपायात उदाय् समाजं मान्यता नं बिया वइच्वंगु दु। तर गुलिसिनं बेजातम्ह भौमचा हल धकाः बेक्वःगु मिखां स्वइगु, छेँय् तःधंगु पुजाआजा यायेमाःसा दुम्ह थ्याकेगु ज्या याइपिं नं दु। उदाय् जातिं अन्तर्जातीय इहिपायात मान्यता ब्यूसां थःगु कुलय् दुथ्याकेगु ज्या धाःसा अझ नं यानाच्वंगु मदु। इहिपा यायेगु धइगु संसार व समाजय् चले जुया वइच्वंगु परम्परा कथं शाखा सन्तान वृद्धि यानाः कुल न्ह्याके निंतिं खः। बेजातम्ह जूसां थःगु छेँय् बांलाःगु भिंगु व्यवहार याइम्ह जूसा पाय्‌छि खने दु। थःगु जातयाम्ह खः धकाः इहिपा यानाः मभिंम्ह लात धाःसा व स्वयां दुःखया खँ मेगु जुइ मखु। इहिपा समान आर्थिक अवस्थायापिं लिसें यायेमाः। यदि अथे मजुल धाःसा चीमिपिन्त बांमलाःगु लिच्वः लाइ। समाजं धाइ ला, ल्हाइ ला धकाः ग्यानाः जिन्दगीभरया कमाइ फुके माःसां थःगु छेँ बुँ मियाः वा बरः तयासां त्यासा कयासां इज्जतया लागि धकाः विधि व्यवहार याना वइच्वंगु दु। थःगु क्षमता व हैसियत कथं जक थःगु मखु, समाजय् ख्वाः क्यनेत, ब्वयेत, सामाजिक प्रतिष्ठा कायम याना तयेत असीमित खर्च यानाच्वंगु दु। थुज्वःगु स्वभाव त्वःतेगु निंतिं हे समाजं नियम दय्‌के माःगु खः। गुलिसिनं दुपिं व मदुपिनिपाखें गुज्वः कथं व्यवहार यायेगु धकाः सहलह नं याना वयाच्वंगु दु। उदाय् समाजं नेपाल संवत् 1119 थीथी उदाय् विधि व्यवहारया नीति नियम दय्कूबलय् इहिपाया निंतिं नं नियम दय्कूगु खः। तर नियमयात पाय्छि ताय्काः उदाय् जातिं बांलाक पालन मयाःगु कारणं सहलह ब्याकाः हाकनं नेपाल संवत् 1129 न्हूगु विधि व्यवहार सम्बन्धी नियम दय्कूगु दु। मिसा मिजं थःगु तुतिं जुइ फय्काः आर्थिक रूपं सक्षम जुइकाः जक इहिपा याना ब्यूसा पाय्छि जुइ। तुतिं जुइ मफय्क इहिपा याना बिल धाःसा मिजं व मिसायागु भविष्य सुथां लाक्क न्ह्याये थाकुइगु सम्भावना दु। म्ह्याय्मचायात आखः ब्वने क्वचाय्काः ल्हातय् लजगाःया सीप हे मदुनिबलय् लँय् न्ह्यज्याये हे मफुनिगु अवस्थाय्, तुतिं जुइ मफुनिगु अवस्थाय् खःथाय् ज्यूथाय् ल्हाः वल धकाः इहिपा याना बीगु पाय्छि मखु। मस्तय्त न्ह्यवःसा बियाः ह्यय्के थें द्वंद्वः क्वसः बियाः मां अबुपिं याकनं थःगु कर्तव्यं मुक्त जुइगु स्वयेगु धइगु मां अबुपिनि गैर जिम्मेवारी खः धाःसां छुं पाइ मखु। इहिपा धुंकाः मस्तय्गु जीवनय् थीथी कथंया समस्या व पंगःत वइच्वंगु ला झीसं खना हे च्वनागु दु। मां अबुं थः म्ह्याय्मचायात बियाछ्वइगु क्वसः मध्ये दकलय् तःधंगु क्वसः धइगु वइत बांलाक आखः ब्वंकाः भिंगु लजगाः यानाः थःगु तुतिं जुइ फय्केगु खः। थथे यात धाःसा जक मां अबुं थःगु जिम्मेवारी व कर्तव्य पूवंकूगु साबित जुइ। इहिपा याकेबलय् इहिपा याइपिं मिसा व मिजंया बिचाः मिलय् जू वा मजू धइगु खँ सीकाः बांलाक न्यनेकने यानाः जक इहिपा याःसा पाय्छि जुइ। इहिपाया खँ ल्हायेबलय् मिसा मस्तय्गु सम्बन्ध तसकं हे संवेदनशील जू। उकिं मिसातय्गु बारे तसकं दुग्यंक बिचाः यानाः जक पलाः न्ह्याकेमाः थें च्वं। क्वसःया खँ यानाः नं छेँया दुजःपिन्सं व्यवहार पाकेगु न्यने खने दु। निम्ह स्वम्ह भम्चा इहिपा याइबलय् क्वसः यक्व ज्वना वःम्ह भम्चायात तःमि धकाः बांलाःगु व्यवहार यानाः मानय् यानाच्वनीसा क्वसः म्हजक हःम्ह भम्चायात चीमि धकाः हेला यानाः बांमलाःगु व्यवहार यायेगु कुप्रवृत्ति नं समाजय् दुने खनेदया वइच्वंगु दु। धात्थें धायेगु खःसा भम्चापिनि दथुइ नं छगू कथंया अस्वस्थ प्रतिस्पर्धा जुयाच्वंगु दइ। यक्व क्वसः हःम्ह भम्चां म्हजक क्वसः हःम्ह भम्चायात अपमान यायेगु, घमण्ड यायेगु व स्वयां जि तःमि धइगु भावना तयेगु यानाच्वंगु नं झीसं खनाच्वना। उकिं थुजः कथंया लकस वा प्रवृत्ति ब्वमलंकेया निंतिं भौमचाया छनौट यायेबलय् हे समान आर्थिक अवस्था दुपिं ल्ययेगु यायेमाः। निम्ह स्वम्ह भौमचा दुगु छेँय् नं सकसितं समान व्यवहार यायेमाः। इहिपा याना हये धुंकाः चीमि व तःमि धकाः भेदभाव मतसे समान दृष्टिं स्वयाः समान व्यवहार यात धाःसा छेँया लकस व तिपू जीवन नं सुखमय जुइ। नेवाः जाति मध्ये उदाय् जातिया संस्कार, संस्कृति, तजिलजि, विधि व्यवहार तसकं तःजि धइगु खँ थुमिगु क्रियाकलाप स्वत धाःसां नं प्रष्ट जू। थौंया ई व समाजय् वःगु ह्यूपाः कथं गुलि हिले धुंकूगु दुसा गुलिं हीका यंके मानिगु अवस्था दु। उदाय्‌तय्‌सं नं न्हूगु लकस कथं थःगु समाजयात न्ह्याके माल। उदाय्‌त धइपिं नेवाः समाजया न्ह्यलुवात मध्येयापिं खः। इमिगु विधि व्यवहारयात मेपिन्सं नाला कयाच्वंगु झीसं खंके फु। उकिं नेवाः समाजया थौंकन्हय्‌या आवश्यकतायात वाःचाय्‌काः अवश्य नं थुगु समाजं ह्यूपाःलिसे न्ह्याःवनी, अले ई बियःयात ल्वःकथंया दसु जुइकथंया ज्याखँत न्ह्यब्वये फइ धकाः भलसा काये छिं। यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना सहकर्मी पासा प्रेमहेर तुलाधरजुयात। वय्‌कलं विधि व्यवहारया बारे छुं भतिचा खँ झीत न्ह्यब्वयादिल। सभ्य व बांलाःगु समाज निर्माण यायेगु निंतिं पासापिं यक्व झीसं ज्या यानावने फुसा झीगु जाति व झीगु समाजया निंतिं न्ह्याबलें बांलाःगु जुइ धइगु आशा भलसा कासें जि आरएसएस ज्याझ्वःसं बचाःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थुगु वाःया उदाय् गतिविधि बुखँया रूपय् ज्वनावयेगु जुइ। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। उदाय् समाजया क्वसलय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण खिलाबुला व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्‌जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नाला कयादीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्टर यायेगु व द्यः पुलेगु फुक्क सूचं अनलाइन फारमपाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ, ई न्हिनय्‌सिया 3 ता इलंनिसें बहनिसिया 6 ता ई तक। उदाय् समाज असं येँ। निखःकुसि बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, अले जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः छिकपिं हरेक बुधबार थ्व इलय् झीत न्यनादी फइगु ज्याझ्वः खः। झीसं हरेक वाःसं उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय् समाजं यानाच्वंगु विभिन्न गतिविधि, उदाय् समाज नाप आबद्ध दुगु गुंगू थर ज्यू खलः पुचःया गतिविधि, फुक्क गतिविधियात समेत यानाः छगू बुखँ गतिविधिया रूपय् छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वये वयाच्वनागु जुल। थुकिया निंतिं बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीपिं खः सुगत रत्न सिन्दुराकार, अले बुखँ संकलन यानादीम्ह उदाय् समाजया प्रचार प्रसारक छ्याञ्जे भवानी तुलाधर, अले बुखँ ब्वनाः झीत ग्वाहालि यानादीगु दु सहकर्मी पासा प्रेममिला तुलाधरपाखें। धाःसा थौंया बुखँ न्यनेपाखे वने ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। उदाय् समाजया स्वक्वःगु सामूहिक संघदान। उदाय् समाजं थेरवाद बुद्ध शासनय् तसकं हे महत्वं जाःगु कथं कयातःगु संघदानया महिमायात उच्च तगिमय् तयाः स्वक्वःगु सामूहिक संघदान ज्याझ्वः दल्लु आवासया कसाःख्यलय् नेपाल संवत् 1142 थिंलागा षष्ठी 2078 साल पुस 10 गते शनिबार याःगु दु। स्वनिगलय् उपस्थित जुया बिज्याःपिं भन्ते गुरुमांपिन्त ब्वनाः न्ह्याकूगु थुगु सामूहिक संघदान ज्याझ्वलय् 40 म्ह भिक्षु व गुरुमांपिनिगु उपस्थित दुगु खः। सुथसिया 9:30 इलय् भन्ते गुरुमांपिनिगु आसन ग्रहणं न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् उदाय् समाजया नायः डाक्टर भाजु रूपज्योति कसाःजुं उगु ज्याझ्वलय् मैत्रीपूर्ण लसकुस न्वचु बियादीगु खः। वय्कलं न्वचुया झ्वलय् वसपोल भन्ते गुरुमांपिं बिज्याःगुलिं दुनुगलंनिसें वन्दना यानादिसें झीसं बांलाःगु परम्परायात ल्यंका तयेत थुकथं हे ज्याझ्वः याना वनेमाःगु खँ कनादीगु दु। वय्कः भाजु कसाःजुं उदाय् समाजया हरेक कार्यकालय् संघदान छकः न्ह्याका वइच्वनागु खँया जानकारी बियादिसें संघदान ज्याझ्वःयात निरन्तरता बियाच्वनागु खँ कनादिल। समाजया दुजः अमृतमान ताम्राकारं न्ह्याकादीगु थुगु ज्याझ्वलय् उपसंघनायक भिक्षु गुण घोष महास्थविरजुं पञ्चशील प्रदान याना बिज्याःगु खः। उगु सामूहिक संघदान ज्याझ्वःबलय् उपसंघनायक गुण घोष महास्थविर, भिक्षु कौण्डन्य, धर्ममूर्ति आदि भन्ते गुरुमांपिसं सामूहिक रूपं ताहाकय्क हे परित्राण प्रार्थना याना बिज्याःगु खः। अथे हे ज्याझ्वलय् भिक्षु कौण्डन्यपाखें धर्मदेशना याना बिज्याःगु खःसा वसपोलं धर्मदेशनाया झ्वलय् बुद्ध शासन चिरस्थायित्व याना तयेया निंतिं उदाय्‌तय्‌सं क्वातुक हे भूमिका म्हिताच्वंगु खँया बारे थीथी उदाय् व्यक्तित्वपिन्सं यानावंगु योगदानयात कयाः नं चर्चा परिचर्चा याना बिज्याःगु दु। थःगु धर्मदेशनाया झ्वलय् वसपोल कौण्डन्य भन्तेपाखें संघदानया ऐतिहासिक पक्षयात कःघानाः नं धर्मदेशना याना बिज्याःगु खःसा उदाय् समुदायपाखें बुद्ध शासनय् जुयावंगु व जुयावइच्वंगु योगदानया नापं इतिहास नं न्ह्यब्वया बिज्याःगु दु। वसपोल कौण्डन्य भन्ते नं धर्मदेशनाया झ्वलय् धर्मयात संरक्षण संवर्धन याना च्वनेमाःगु सन्देश बिया बिज्याःगु खः। वसपोलं थेरवाद बुद्ध शासनयात न्ह्यज्याकेत उदाय्‌तय्‌सं नं यक्व हे भिक्षु जुयावंगु खँ कना बिज्यासें भाजु रत्न, मणिहर्ष ज्योति, पञ्चवीर सिंह, धर्मा साहु, जोगवीर नायः, भाइराज साहु, आः वया पद्मज्योति, डाक्टर रूपज्योतिपिन्सं नं बुद्ध धर्म विकासया निंतिं म्हिताच्वंगु आपालं देनया बारे नं चर्चा परिचर्चा याना बिज्याःगु खः। भिक्षु कौण्डन्यया धर्मदेशना ज्या क्वचाय्‌काः संघदान ज्याझ्वःया कजि मिना तुलाधरं कृतज्ञता ज्ञापन यानादीगु खःसा अनं लिपा नेपाल अखिल भिक्षु महासंघया संघ उपनायक गुणघोष महास्थविरपाखें पुण्यानुमोदन याना बिज्याःगु खः। उगु ज्याझ्वलय् उपासक उपासिकापिंपाखें भन्ते गुरुमांपिन्त सामूहिक रूपं दकलय् न्हापां भोजन दान यायेगु ज्या जूगु खः। अनं लिपा हानं वस्तु दान व नगद दान यायेगु ज्या न्ह्याःगु खः। वस्तु दानय् झोला, तन्ना, थर्मस, साबुन, स्यानिटाइजर, रुमाल, नेल कटर, सन्चो भिक्स, तपुलि, सिटामोल यानाः 11गू प्रकारया वस्तु दान याःगु खःसा नगद खामबन्दी यानाः 20,000 तका दान याःगु खः। अन्तय् आशीर्वचन बीगु ज्या भन्ते गुरुमांपिंपाखें याना बिज्यासें सकतां ज्याझ्वः क्वचाःगु खः। थुगु सामूहिक संघदान ज्याझ्वलय् उदाय् समाजया ज्यासना पुचः, उदाय् समाजया मिसा पुचःपिन्सं थःथःगु थासं सक्रिय रूपं भूमिका म्हिताः थुगु तःजिगु ज्याझ्वः क्वचाय्‌कूगु खः। थुगु संघदान ज्याझ्वलय् समाजया थीथी कलः पुचःया नायः नापं 100 मल्याक उपासक उपासिकापिनिगु सहभागिता दुगु खःसा थुगु ज्याझ्वः सकलसिया सुख शान्ति, आयु, आरोग्य व भिं जुइमा धइगु कामना यासें याःगु खः। नांजाःम्ह बौद्ध उपासक भाइराज साहुया अन्त्येष्टि। नांजाःम्ह बौद्ध उपासक उदाय् समाजया संरक्षक दाता भाइराज साहु द्रव्यमान सिंह तुलाधर पुस 6 गते मंगलबार सन्धिलय् मदुगु दुसा वय्कःया अन्त्येष्टि पुस 7 गते बुधबार थनया कर्णदीपय् जूगु खः। 91 दँ दुम्ह भाइराज साहु नेपाःया बुद्ध शासनयात चिरस्थायी यायेगु ज्याय् आपालं ग्वाहालि याना वयाच्वनादीम्ह खः। वय्कलं नेपालय् थीथी विहार दय्केगु निंतिं आपालं आर्थिक ग्वाहालि यानादीगु दु। वय्कःयात छुं ई न्ह्यवंनिसें म्ह मफयाः मेडिसिटी अस्पतालय् वासः याकाच्वंगु खः। नेपालया थेरवादी बुद्ध शासनय् छगः उज्ज्वल नक्षत्रया रूपय् तकं कया वयाच्वंम्ह धम्मानुदाता हनेबहःम्ह श्री द्रव्यमान सिंह तुलाधरजु खःसा वय्कःया देहावसानं नेपाःया बौद्ध जगत अत्यन्त मर्माहत जूगु दु। नेपालय् बुद्ध धर्म संरक्षण संवर्धन यायेत तथा सुप्रतिष्ठित विहार दय्केत, बुद्ध मूर्ति दान थें असंख्य कुशल पुण्य कार्य सम्पादन यायेत अग्रणी व्यक्तित्वया रूपय् वय्कलं भूमिका म्हितादीगु दु। वय्कःया जहान वसुन्धरा तुलाधरया लिसें निम्ह काय् व छम्ह म्ह्याय् दी। वय्कः नेपाल भाषाया नांजाःम्ह साहित्यकार रिन्याबन्या तुलाधरया ससः अबु नं खः। ध्यानकुटी विहारय् संघ भोजन व अष्टपरिष्कार दान। बनेपाया ध्यानकुटी विहारय् अगम्य रत्न कंसाकार परिवारपाखें दिवंगत जुयादीपिं मांबौ, बाज्या अजिपिनि सुगति कामना यासें संघयात भोजन दान व अष्टपरिष्कार दान यायेगु पुण्य ज्या पुस 11 गते आइतबार जूगु दु। थुकथं हे कमल रत्न, रत्न हेरा, लक्ष्मी कंसाकार, पन्नामान जगतधर तुलाधर, ब्रह्मलाल नेमराज, गीता शिल्पकार, रामरत्न लक्ष्मीदेवी तुलाधर, दानवीर सिंह तुलाधर, अम्बिकामान, कृष्णबदन वैद्य, ज्ञान बहादुर, लक्ष्मी हेरा तुलाधर, महेन्द्रवीर सिंह कंसाकार, रत्नकाजी, तेजमाया तुलाधरपिनि नामं अष्टपरिष्कार दान यानाः मदुपिनिगु सुगति व निर्वाण कामना यासें पुण्यानुमोदन यायेगु ज्या नं जूगु खः। उदाय् समाज मिसा पुचःया हना ज्याझ्वः। उदाय् समाज मिसा पुचलं थःपिनिगु ज्याझ्वलय् थीथी कोणं तिबः बियादीपिन्त मतिनाया चिं देछायाः प्याफःया द्वारिका छेँय् हनाबना तयाः पुस 7 गते बुधबारया न्हि हनेगु याःगु दु। पुचःया नायः कीर्ति तुलाधरया सभानायःसुइ न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् पुचःया छ्याञ्जे सविता स्थापितं प्रगति प्रतिवेदन व पुचःया दांभरि कनक शोभा बनियां ल्याःचाः न्ह्यब्वयादीगु खः। उगु ज्याझ्वलय् पुचःया नायः कीर्ति तुलाधर व न्वकू डाक्टर सुमन कमल तुलाधरपिन्सं मतिनाया चिं, त्वाःदेवा लःल्हानाः पुचःया ज्याखँयात तिबः बियादीपिन्त हनाबना तयादीगु खः। थुकथं मतिनाया चिं लःल्हायेगु झ्वलय् पुचलं न्ह्याकूगु थीथी ज्याझ्वलय् कजि जुयाः ज्या यानादीपिन्त, पुचःया ज्याझ्वलय् आर्थिक तिबः बियादीपिन्त, पुचलं न्ह्याकूगु ज्याखँय् विज्ञापन बियादीपिन्त, जुमपाखें न्ह्याकूगु हिलाच्वंगु समाजय् झी नेवाःतय् भूमिका छु शीर्षकया ज्याझ्वलय् प्रस्तोताया ज्योतिप्रभा तुलाधरयात थ्यंका बीकथं भवानी तुलाधरयात मतिनाया चिं लःल्हाःगु खः। पुचःया ल्यू छ्याञ्जे सुनिला स्थापितया कजिसुइ न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् पुचःया न्वकू डाक्टर सुमन कमल तुलाधर, नायः कीर्ति तुलाधर, कजि सुनिला स्थापितपिन्सं नं थःथःगु खँ कनादीगु खः। उगु ज्याझ्वलय् पुचःया न्वकू डाक्टर सुमन कमल तुलाधरं थःगु नुगः खँ कनादीगु झ्वलय् मिसापिन्त आर्थिक रूपं नं सशक्त यायेमाःगु खँयात वाःचाय्काः वय्कः नायः कीर्ति तुलाधरया सक्रिय नेतृत्वं यानादीगु खँ कनादीगु दु। वय्कलं मय्जु कीर्ति तुलाधरया नेतृत्वय् यानादीगु थीथी पक्षया ज्याखँया बारे नं चर्चा यानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् सभापतिया थासं पुचःया नायः कीर्ति तुलाधरं थःगु नुगः खँया झ्वलय् जिगु नेतृत्वय् न्ह्याःगु थुगु निगू कार्यकालय् थःथःगु थासं माःमाःकथं तिबः बियादीपिं सकलसित सुभाय् देछायादीगु दु। ज्यासना पुचःया दुजःपिनिगु सक्रियता दुगुलिं हे मिसा पुचलं ज्या यायेत सफल जूगु खः धकाः नं वय्कलं धयादीगु दु। पुचःया नायः कीर्ति तुलाधरं त्वाःदेवाय् मत च्याकाः ज्याझ्वःया उलेज्या यानादीगु खःसा उदाय् समाजया संरक्षक साहु भाजु द्रव्यमान सिंह तुलाधर भाइराज साहु मदुगु दुःखय् वय्कः सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः नं ज्याझ्वलय् 1 मिनेट मौन धारणा याःगु खः। उदाय् म्ये हाय्काः न्ह्याःगु उगु ज्याझ्वलय् ताम्राकार समाजया नायः तेजरत्न ताम्राकार, शिखराकार समाजया नायः आयुरत्न शिखराकार व स्थापित खलःया नायः सुवर्णकाजी स्थापित, उदाय् समाजया मू छ्याञ्जे राजुकुमार कंसाकार, छ्याञ्जे रजनी ताम्राकार व समाजया मू दुजःपिनिगु नं उपस्थिति जूगु खः। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधर, अले बुखँ च्वमि व संकलन यानादीपिं सुगतिरत्न सिन्दुराकार व भवानी तुलाधरजुयात। वय्कःपिन्सं बुखँ च्वयाः ग्वाहालि झीत गुगु यानादिल, वय्कःपिं निम्हय्सितं यक्व यक्व सुभाय् लिसें बुखँ ब्वनादीम्ह सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधरयात नं यक्व यक्व सुभाय् देछासें छगू इनाप जिं छिकपिन्त यानाच्वना। छिकपिनिगु नं छुं कथंया बुखँ उदाय् सः मार्फत थुइकेगु मन दुगु खः, उदाय् सः मार्फत धायेगु मन दुगु खःसा जिमित स्वापू तयादिसँ। उकिया निंतिं छिकपिन्सं उदाय् समाजया ज्याकुथिइ वनाः स्वापू तयादिल धाःसा उकिया जानकारी झीत वइगु सुचं छिकपिन्त बिसें आः धाःसा भचा हाकः दिपाःपाखे वने ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। निकः खुसि भचा हाकः दिपाः धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, अले उदाय् सः हरेक बुधबार थ्व इलय् न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खःसा ज्याझ्वःया लिपांगु इलय् झीसं हरेक वाःसं उदाय् व्यक्तित्व तया वयाच्वनागु खः धाःसा नि, तर थौंया ज्याझ्वःसं झीसं उदाय् व्यक्तित्व पलेसा छगू ग्यसिलाःगु खँ छिकपिन्त न्ह्यब्वये धुनागु जुल। उदाय् समाजं वंगु शनिबार स्वकःगु संघदान ज्याझ्वः याये धुंकाः उगु संघदान ज्याझ्वलय् बुद्ध विहारया प्रमुख भिक्षु कौण्डन्यपाखें धर्मदेशना बीगु ज्या जूगु खः। उगु धर्मदेशना बीगु झ्वलय् बुद्ध धर्मय्, बुद्ध शासनय्, बुद्ध धर्मय् बिहार दयेगु ज्याझ्वलय् उदाय्‌तय्‌गु गुलि ग्यसिलाःगु महत्त्वपूर्ण, गुलि योगदान दु उदाय्‌तय्‌गु, उगु योगदानया बारे वय्‌कलं चर्चा परिचर्चा उगु स्वकःगु संघदान ज्याझ्वलय् यानादीगु जुल। अय्‌जूगुलिं थौं झीसं वय्‌कलं बियादीगु धर्मदेशनाया छुं भतिचागु उदाय्‌तय्‌गु खँ वय्‌कलं पुलादिल। बुद्ध धर्मया निंतिं, छायेगु निंतिं, बुद्ध धर्म प्रचार प्रसार यायेगु निंतिं उदाय्‌तय्‌गु सहभागिता, उदाय्‌तय्‌सं यानाच्वंगु ज्याखँया फुक्क विषय वस्तुत कयाः वय्‌कलं थःगु नुगः खँ उगु इलय् संघदान ज्याझ्वलय् धर्मदेशना बीगु ज्याझ्वलय् वय्‌कलं प्वंकादीगु छुं भतिचा खँ, सान्दर्भिक खँ थौं झीसं ताय्‌का। अय्‌जूगुलिं वय्‌कलं बियादीगु दिव्य उपदेश थौं छिकपिन्त उदाय् सः मार्फत जिं न्ह्यब्वये धुनागु जुल। आशा भलसा कयाः वय्‌कःया नुगः खँ, वय्‌कलं धयादीगु खँ झी उदाय् समाजया निंतिं च्वछाये बहःगु, गर्व यायेगु विषय जुल। अय्‌जूगुलिं वय्‌कःया नुगः खँ न्यनेपाखे वने थौंया उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् लिपांगु इलय्। गुम्ह धर्मपाल धकाः धइम्ह सिलोन यानि कि श्रीलंकां बुद्धगयागु पुनरुत्थानया निंतिं धकाः वःम्ह खः। तर आखिर उम्ह अनागरिक धर्मपालयागु सत्संगय् गुबलय् कलकत्ता वनाः जगतमान वैद्यं वाणिज्य शास्त्र ब्वने धकाः वंबलय् उम्ह जगतमान वैद्य धर्मादित्य धर्माचार्य जुयाः आधुनिक नेपालय् छम्ह पुनरुद्धारक जुयागु पिदु वइगु व इतिहास तसकं हे महत्त्वपूर्ण जूसा। अले व इतिहासय् व झी उदाय् समाज नाप सम्बद्ध उदाय् बन्धुपिनिगु महत्त्वपूर्ण भूमिका, त्याग, दानया भूमिका छु गुकथं न्ह्यानाच्वन धइगु थ्व सिनेरियो, थ्व विषययात नं थन गु छुं खँ कनेगु थ्व प्रासंगिक थें जिं तायाच्वना। गुबलय् विक्रम सम्वत 1980 यात झीसं स्वल धइगु खःसा आः ला 2078 जुल। 98 इयर्स बिफोरयागु खँ जिं हनाच्वना। 1980 ताकाय् गुबलय् धर्मादित्यगु नेपालय् क्वहां वल, उबलय् धमासाहु। उम्ह धमासाहु धकाः धइम्ह धर्मादित्ययागु सत्संगतय् वयाः नेपालय् बुद्धोपासक संघ धकाः धइगु स्थापना यात। वयां लिपा तिनि अले 1981 गुबलय् कुन्साङ लोसेल गुम्हसित क्यान्सा लामा धकाः धाइ। सन्ध्या तिब्बतंनिसें म्ह दायाः स्वयम्भू महाचैत्ययागु दर्शन याये धकाः वःगु व इलय् उबलय्‌गु फागुनया महिना, उबलय् तसकं थाउँसे च्वं। सँदेनिसें व चाहिँ झीसा तिब्बत धकाः, ल्हासांनिसें थन थ्यंक वःगु व घटनायात आः लुमंकेबलय् थ्व ला झीत छगू छु धाइ दन्त्य कथा थें च्वं। तर उम्ह क्यान्सा लामाया प्रभावं उबलय् व नातिकाजि धा, नानीकाजि धा, गुम्ह महाप्रज्ञ जुयाः लिपा पिदु वइम्ह पल्देन शेरब जुयाः न्याम्ह, हला, महाज्ञान, महाक्षान्ति, महावीर्य लगायत गुपिं न्याम्ह उपिं लामा घेलुम जुल। आखिर इपिं ध्यलं जूपिन्त लिपा चन्द्रशमशेर महाराजं गु 1982 ला पितिं वया खः। व पितिने धुंकाःगु गु 1984 तक स्वल धयागु खःसा इतुम्बाहाया काय्‌मचा कुलमान सिंह वैद्य। हला? गुम्ह छितः जिं म्हिगः नं झी इतुम्बाहालय् छगू ज्याझ्वलय् वनाबलय् लुमंकाच्वनागु। गन्थाय् ला जिं छेँ का। हला? चम्पावती बनिया उपासिकापिनि छेँ ला म्हसीका। हला? अन वनाः नं गुरुमापांनिसें कयाः, हला? गुम्ह चाहिँ आः थ्व झी आलोक सूत्रय् वइच्वंगु कथं आलोक यक्षया तक अन उपदेश कनाबलय् जितः व सिनेरियो लुमनाच्वन। हला? धायेबलय् कुलमान गुम्ह कि ध्यलुं जू वये धुंसेंलि आः धाःसा थुखे क्यान्छा लामायागु गु दर्शन वा चाहिँ पिलु वये धुंकाः छगू न्हूगु पलाः बुद्ध शासनयात न्ह्याकेया निंतिं अन लुखा चाय्‌केगु व ज्याखँ जुइ। गुम्ह कुलमान सिंह लिपा कर्मशील जुल। व कर्मशील धकाः धइगु सय्‌बासं गु चाहिँ नकतिनि जिं धया छुल्यान गु चाहिँ थ्व थिंले छुल्यान धकाः धइ, व सय्‌बासं कर्मशील धाःगु दु। ला, व कर्मशील भन्ते गुम्ह इतुम्बाहाया छम्ह झी उदाय् काय्‌मचा खः। ला, उम्ह उदाय् काय्‌मचा नं लामा भिक्षु जुइ धुंकाः लिपा पितिने धुंकूगु अवस्थां महाप्रज्ञा 1985 सालय् श्रामणेर जुल, कुशीनाराय् वन। गन कि उ चन्द्रमणि महास्थविरया महत्त्वपूर्ण योगदान दु, थ्व थेरवाद बुद्ध शासनयात थन तक थ्यंकेया निंतिं। महाप्रज्ञा दक्के न्हापांम्ह श्रामणेर जुइगु अवसर महाप्रज्ञायात प्राप्त जूगु खःसा, लिपा 1987 सालय् कर्मशील श्रामणेर जुयाः भोजपुर जुयाः गु काठमाडौं येँ कान्तिपुरय् थ्यन। उबलय् दक्के न्हापां झीसा जयस्थिति मल्लयागु सामाजिक सुधार दु, सोशल रिफर्मेसनया ल्यू। 600 वर्ष लिपा म्हासु वसः ब्वनाः छ्यं पाचुगः, अले ल्हातिइ पात्र ज्वनाः व भिक्षाटन बिज्याःम्ह सुं दुसा कर्मशील श्रामणेर खः, तःधिकःम्ह भन्ते खः। थुकथं उदाय् समाज लिसे थुगु शासन, धर्म थुकथं न्ह्याःगु झीसं खनीगु खःसा, अले व हे ई गुबलय् महाप्रज्ञा 1988 सालय् भिक्षु जुइ धुंकी, उबलय् श्रामणेर कर्मशील थन बिज्याःगु अवस्थाय् बारां साहु धइम्ह लिपा वनाः धम्मालोक भन्ते जुल। बारां साहु गुम्हेसिनं धम्मालोक झी कर्मशील श्रामणेरयात गन ब्वना यंकल? किण्डो बहाः, किण्डो बही। गुकी आः झीसा निर्वाण मूर्ति स्वयाः च्वय्। अन यंकाः गुरु आचार्यं छगू बांलाःगु छगू प्रयास ला यात, अन मुनेगु ज्याखँ जुल। व मुना ज्या याःगु उगु इलय् छु जुइ? राणा विरोधी ज्याखँ जुइ। प्यम्ह मनू मुने कि अःपुइ मखु, तुरुन्त ज्वं वइ। आडम्बर मत प्रचार प्रसार यात धइगु उकथंयागु चोदना, उकथंयागु आक्षेप लगे याःगु व अवस्थाय् जोगवीर सिंह निसें झीसं गु नांदंम्ह चित्तधर हृदय जुल, धम्मा साहु जुल, ग्वारा साहु जुल, बारां साहु जुल आदि चित्त मुद्दा चले याःगु पति अज्याःगु घटनाक्रम छलपोल छिकपिन्सं लुमंका तयेमाः। थ्व झी उदाय् समाज लिसे स्वापू जूगु थ्व इतिहास जुयाः जिं थन पुलाच्वनागु दु। धायेबलय् थुकथं न्ह्याःगु अवस्था गुबलय् 1988 थ्यन, उबलय् पुण्य तारा, हला, चन्द्रछिमि संघ तारापिं रत्नपाली, धर्मपाली, संघपालीया रूपय् हुर्माः जुयाः पिज्वइ। तर व हे झ्वलय्, हला, गुबलय् इतुम्बाहाय् जुइमाः लक्ष्मी नानी, हला, गुम्ह कि धर्मचारी गुरुमां जुयाः पिज्वल, गुम्ह कि छम्ह प्रभावशाली, प्रभावकारी गुरुमां जुयाः न्ह्यछ्वःगु कारणं यानाः 2008 सालय् थ्यंबलय् ला थौंकन्हय् गु आः न्हापा पुलांगु भाषां उपासिकाराम धाइगु खःसा थौंकन्हय् किन्दोल विहार गु कि पुनर्निर्मित जुइ धुंकाः आः ला बांलाःगु अवस्थाय् थ्यंसा 2008 साल सम्भवतः उबलय् महेन्द्र अन वयाः व उद्घाटन जूगु जुइ। धायेबलय् थुकथं उदाय् समाजपाखें चाहे बारां साहु थुके धम्मालोक, लिपा अनिरुद्ध भन्ते दशरत्न, ला, चाय् असंयापिं छु धालसिक्व धकाः धाइ, ला, जरुं छेँ धकाः धाइ, वा चाहिँ नि झीसं जन्माः वरिपरि केल त्वः धकाः धाल। थुकथंयागु ख्यःयापिं छलपोल छिकपिनि बन्धुपिनिगु थ्व शासनप्रति अनुराग दुगु कारणं यानाः, धर्म चित्त दुगु कारणं यानाः थुगु धर्मयात न्ह्यागुंक न्ह्याके फुगु अवस्था वल धइगु खःसा गुबलय् धमालौ भन्तेयात झीसं लुमंके। 1994 सालय् स्वयम्भू ज्ञानमाला निस्वनया लागि धमालौ भन्ते जक मखु, उबलय् बुँ नेवाः देय्‌या सशक्त रूपं न्ह्यच्यूम्ह भिक्षु अमृतानन्द। गुम्हकी कूटनीति नं छम्ह सःम्ह स्यूम्ह थूम्ह कथं म्हस्यू। बुँ नेवाः देय्‌या नं सायद व अवसर वसपोलत चूलाःगु नं जुइमाः। थ्व विभिन्न डाइमेन्सनं झीसं न्यनेकने याये ज्यू। धायेबलय् छम्ह थुके धमालौ भन्ते, अले थुके अन्दान भन्ते थें ज्याःपिं पिलु वःबलय्, गुबलय् कि थःगु नांयात नं एनोनिमस धकाः धाइ नि झीसं, अज्ञात रूपं महाप्रज्ञा, महाप्रज्ञा धाये मज्यू, म जक च्वयेमाः, प जक च्वयेमाः, होला। कर्मशीलं कर्मशील धाये मज्यू, क जक च्वयेमाः। प्रज्ञानन्दं प्रज्ञानन्द पुरा च्वये मज्यू, प्र जक च्वयेमाः। थज्याःगु अवस्थां ज्ञानमाला पिज्वल। उकियात थौं थ्व स्थिति थ्यंकेत उगु इलय् नं धर्मालौ भन्ते सहित गु आः झी उदाय् वा चाहिँ नि कसाः वा चाहिँ नि झी गु झी उदाय् समाज नाप रिलेटेड पिं यक्वसिगु तःधंगु देनं जक थन थ्यंकः वःगु खःसा गुबलय् झीसं 1979 श्रावण 13 गते स्वयम्भू ध्यान गुथियात झीसं उकियागु पाना पुइकल धइगु स्वल धइगु खःसा थौंयागु आनन्दकुटी विहार गु इलय् कि व थौं बुंगाःचा धकाः धाइ। अन धर्मालौ भन्ते छगू झुपडी जक ज्वनाः अप्वः ध्यबा वंसा 70 रुपियाँ वनी जुइ। 70 रुपियाँ ध्यबा फुकाः व थौं बुंगाःचाय् छगू गु चाहिँ नि झीसं व बल्चा थें दय्काः गु इलय् कि अन मनूत न्ह्यागुंक च्वनेगु थाय् मखु, अज्याःगु थाय् गुकियात लिपा भदन्त आनन्द कौशल्यायन थें ज्याःपिं थुके वःबलय् का थ्व नां हे आनन्द जुजुयाः आनन्दकुटी तयेगु धइगु उकथं वंबलय् थौं आनन्दकुटीया स्वरूप गन थ्यन। व आनन्दकुटीया स्वरूपयात थन थ्यंकेया निंतिं नं व प्रणेता धकाः धइम्ह, उकिया संस्थापक धकाः धइम्ह धर्मालौ महास्थविर खः। थन धायेलाक झीसं सगौरव साथ थुकियात लुमंकेमाः। वयां लिउ तिनि गुबलय् 2001 साल साउन 15 गते च्याम्ह भन्तेपिं भिक्षु सामणेरपिन्त जुद्ध शमशेर महाराजं पितिन। पितिने धुंकाः पित्युपिं गन वनीगु ले सा? पित्युपिं सारनाथ थ्यन। सारनाथ थ्यने धुंकाः धर्मोदय सभा वल। सारनाथय् जक लिकुना च्वनाः मगात, कालिम्पोङ वनेमाल। कालिम्पोङ तक थ्यने धुंकाः व इतिहासयात स्वल धइगु खःसा अले भाजुरत्न साहु, मणिहर्ष साहु, गुपिनिगु परिवारं थुगु शासनयात, धर्मयात थन तक थ्यंकेत तःधंगु योगदान जू हे खः। गुबलय् कि कालिम्पोङय् कुमार भन्ते नं बरोबर कना बिज्याइ। नयेगु त्वनेगु वा चाहिँ नि भिक्षायागु व समस्या जूबलय् फुक्क जिम्मेवारी भाजुरत्न परिवारपिसं उबलय् काःगु हे खः। गुगु भाजुरत्न परिवारपिसं लिपा श्रीघः विहार, व थें तुं व हे विरासतयात न्ह्याकेगु कथं गुबलय् भाजुरत्न साहु, वयां लिपा मणिहर्ष साहु, जुजुं जुजुं धर्मोदयया गु नेतृत्वय् 2013 सालय् चतुर्थ विश्व बौद्ध सम्मेलन जूगु ताकायात झीसं लिफः तुलाः अध्ययन यात धइगु खःसा ज्योति परिवारपिनिगु व योगदान व कम मजू। थुकियात झीसं लुमंकेमाः, थ्व इतिहास खः। थ्व जिं धयाच्वनागु छु, थेरवाद शासनयात थन थ्यंक न्ह्याकेया निंतिं थुकथं झी उदाय् बन्धुपिनिगु तःधंगु महत्त्वपूर्ण भूमिका थन न्ह्यानाच्वंगु झीसं खनीसा 2020-21 सालय् ला बर्मा देशय् वनाः आखः ब्वनाः लिहां वःम्ह यःम्ह म्ह्याय् जुयाच्वंम्ह बिलभ्ड डटरया रूपय् म्हस्यूम्ह धमौदी गुरुमांनं ला धर्मकीर्ति निस्वने धुंकी। उगु धर्मकीर्ति निस्वनेगु ज्याय् तकं नं हला, वसपोलया परिवार जक मखु, झी उदाय् यानि कि कसाः परिवारपिनिगु पाखें नं अन जग्गा व वा चाहिँ नि तिथि कथंया व योगदान व न्ह्यात। आखिर 22 सालं स्थापना जूगु 57 सालय् थ्यंबलय् व विहारयात हाकनं पुनर्निर्माण याये लागि छगू हे परिवारं अय् धकाः धइगु भैराज साहु, द्रव्यमान सिंह तुलाधर जूपिं न्ह्यचिला ब्यूबलय् 57 सालं शिलान्यास जूगु 59 साल मंसिर 7 गुलि गते जुइमाः, उबलय् तक ला व उद्घाटन, समुद्घाटन जुइ धुंकल। धायेबलय् छलपोल छिकपिनि गु चाहिँ नि समुदायपाखें वा छलपोल छिकपिनि गु वा तुलाधर कंसाकार बन्धुपिनिपाखें गु श्रद्धा पिज्वःबलय् 22 सालय् निर्मित विहार 57 सालय् हाकनं न्हूधाः यायेत तकं तयार जुल। गुलि नुगः छ्वः। धायेबलय् थुकथंयागु गु अवसरत वास्तवय् गनं पिज्वइ, व विहारं पिज्वइ, व ध्यान केन्द्रं पिज्वइ, व विश्वविद्यालयं पिज्वइ, व नेपाल बौद्ध परिमिति शिक्षां पिज्वइ। थ्व फुक्क दातापिनिगु श्रद्धा आस्थायात कःघायेगु व सोर्स, व स्रोत धकाः धइगु थुकिं हे खः खः। गथे कि न्हाचः जिं नां कया भाजु रत्न साहुया विरासतयात मणिहर्ष ज्योति उपासकं न्ह्याकल। मणिहर्ष ज्योति उपासकं न्ह्याकूगु विरासतयात थौं पद्मज्योति, रूपज्योति उपासकपिन्सं न्ह्याकूगु कारणं यानाः नेपाल विपश्यना सेन्टर थौं विस्तारित रूपं ग्वःगू सेन्टर न्ह्यानाच्वने फत। थ्व झीगु निंतिं धर्म प्रीतिया विषय खः। पद्मज्योति संलग्न जुयाः धर्मोदय, मला लुम्बिनी धर्मोदय, अझ गु आः ज्योति परिवारपिनिगु ल्याःचाःयात स्वयेगु कालिम्पोङ धर्मोदय, मला लुम्बिनी धर्मोदय, मला काठमाडौं धर्मोदय, थ्व फुक्कयागु उदय यायेगु ज्याखँय्, मला ज्योति परिवारपिनिगु उलि हे महत्त्वपूर्ण योगदान व विरासतयात क्वबीगु ज्याखँ थौं झीपिं थन थ्यनाच्वनागु दु। व हे विरासत कथं हाकनं गुगु धर्मकीर्ति विहार याकःचां छगू हे परिवारं द्रव्यमान सिंह तुलाधर, वसुन्धरा तुलाधर परिवारपिं न्ह्यचिउबलय् आः व हे विरासतयात न्ह्यचीकाः खला उखुन्हु 6 गते तिनि वय्कः दिवंगत जुयादिल, 91 वर्षया उमेरय् खला। आः वय्कलं गु चाहिँ थ्व बुद्ध शासनय् पिलु वये धुंकाः धर्मकीर्ति जक मखु, म्होतया ध्यानकुटी विहार समग्र रूपं छगू हे परिवारं थौंया थ्व गु चाहिँ आःयागु गु वास्तुकलायात ल्वय्क निर्माण जूगु जुयाः गुबलय् तक धर्मकीर्ति विहार ल्यनाच्वनीगु अवस्था दु, उबलय् तक द्रव्यमान सिंह नं ल्यनाच्वनी। द्रव्यमान सिंह ल्यनाच्वनीगु धकाः धइगु तुलाधर बन्धुपिं ल्यनाच्वनीगु खः। ध्यानकुटी विहार ल्यनाच्वनीगु धकाः धइगु तुलाधर बन्धुपिं ल्यनाच्वनीगु खः। गुबलय् तक लुम्बिनी च्वंगु स्वयम्भू महाचैत्य ल्यनाच्वनी, गुबलय् तक गणमहाविहार ल्यनाच्वनी, गुबलय् तक बुद्ध विहार ल्यनाच्वनी, उबलय् तक भैराज साहुयात लुमंकीपिं दइ। तुलाधर द्रव्यमान सिंहयात लुमंकीपिं दइ, अय् छलपोल छिकपिन्त लुमंकीपिं दइ। थुकथंयागु ज्याखँ यायेगुलिं हाकनं हालसालय् पञ्चवीर सिंह तुलाधर न्ह्यचिल। च्यागः 1 करोड 11 लाख 11 हजार 111 गु दां छगू कोष, प्रव्रजित स्वास्थ्य अक्षय कोष गुगु थापना यात। उकिं भन्तेपिं, अनागारिका गुरुमांपिं फुक्कसितं कःघानाः अक्षय कोष गुगु थापना यानाः न्ह्यात। व आः च्यागः 1 उके हाकनं मेपिं श्रद्धालुपिं नं दुहां वःबलय्, श्रद्धा भय्ब्यूबलय् करिब 1 करोड 52 लाख न्ह्यःने वन। अले उकेत व्यवस्थापन श्रद्धेय भिक्षु महासंघं न्ह्यागु समय परिस्थितिवश न्ह्याये न्ह्याकाच्वनी, न्ह्याके माःगु व छगू कर्तव्य नं जुइ। धायेबलय् थुकथंयागु थुगु झीसं दान धर्मयात न्ह्याकाः झीपिं थन न्ह्यानाच्वने फुगु व अवस्था, गथे जिं न्हाचः नां कया, नेपाल विपश्यना सेन्टर जक मखु, झी भाजुरत्न साहुया काय्, हला? थुकी मणिहर्ष ज्योति नेपाल विपश्यना सेन्टर गुगु आनन्दकुटी विहार जुयाः आनन्दकुटी विद्यापीठ लिपा झी बुढानीलकण्ठ स्कुल जुयाः थौं व फलय् जुल, फुलय् जुल। थुकी हाकनं ज्ञान ज्योति कंसाकार जु गुम्हकी इन्टरनेसनल, हला, आईबीएमसी धकाः अन्तर्राष्ट्रिय बौद्ध भावना केन्द्रयात धस्वाकेया निंतिं हानं वय्कः थुकी दु। धायेबलय् छगू छगू व पक्ष गुगु अन्तर्राष्ट्रिय बौद्ध भावना केन्द्र जक मखु, थौंकन्हय् रत्न विपश्यना विहार धकाः दु, गुम्ह कि हर्षरत्न ताम्राकार। व ताम्राकार वय्कलं गुगु आः उखुन्हु 100 दँया उमेरय् वा 101 वर्षय् उखुन्हु मन्त। धायेबलय् थुकथं गुगु छलपोलपिनि, गुगु आः थ्व झी उदाय् बन्धुपिनिगु योगदानं थौं बुद्ध शासन, थेरवाद शासनयात लुधंक फुधंक गु न्ह्याकेगु व ज्याखँ जुयाच्वन। चाहे विहार निर्माणया ज्याखँ जु, चाहे छुं नं कथंयागु ध्यानया ख्यः जु, चाहे धर्मदानया रूपय् सफू पिथनेगु ज्याखँ जु, चाहे गनं मेगु क्षेत्रय् गुगु क्षेत्रं कि श्रद्धा ब्वलंकीपिं, आस्था ब्वलंकीपिं दातापिं पिहां वइगु खः। झीसं विहारं ला दातापिं गु चाहिँ नि आस्था ब्वलंकेगु निंतिं ज्याखँ याइ, थ्व ला स्वाभाविक हे खः। तर लिसें लिसें ध्यान केन्द्रं नं व आस्था श्रद्धा ब्वलंकीपिं दातापिं ब्वलनाच्वंगु दु। लिसें लिसें गनं ब्वनेगु कुथि, चाहे व युनिभर्सिटी अन्तर्गत, चाहे व थेरवाद एकेडेमीया धा, चाहे अखिल नेपाल भिक्षु महासंघं निरन्तर रूपं सञ्चालन यानाच्वंगु नेपाल बौद्ध परिमिति शिक्षा धा, थ्व ख्यःयात झीसं उचित संरक्षण व संवर्धन यानाः झीपिं न्ह्याये फत धइगु खःसा, लिसें लिसें गुपिं दातापिं दु, दातापिनिगु श्रद्धा आस्थायात क्यास याये धाइ थौंकन्हय्। उकियात चाहिँ बांलाक उचित संरक्षण संवर्धन यानाः न्ह्याये फुगु अवस्था दत धइगु खःसा, व विरासतयात झीसं निरन्तर रूपं न्ह्याकाच्वने फुगु अवस्था दइ। अय्‌जुयाः थुकी भन्तेपिं नं सजग सचेत जुइमाः, अनागारिका गुरुमांपिं नं सजग सचेत जुइमाः, गुपिं दातापिनिगु श्रद्धा आस्थां थौं झीत थन थ्यंकल। थुकथंयागु छगू प्लेटफर्म दय्‌कल, थुकथंयागु छगू माथं वंगु दबू दय्‌कल। गुबलें गुबलें दबू माथं वं प्याखं ल्हुइ मसल कि, अले नाच्न नजान्ने आँगन टेढो धकाः धाइ। थः प्याखं हुइ मसः, दबू माथं वं धकाः जुयाः गुगुं नं ख्यः चक्कनी मखु। अय्‌जुयाः भन्तेजु, गुरुमांजु, लिसें लिसें श्रद्धालु दाता उपासक उपासिकापिं जु, गुपिनिगु श्रद्धा व आस्थायात कःघानाः थौं थ्व परिस्थिति, थ्व परिवेशय् थ्यंके फत, उकियात गुणानुस्मरण सकस्यां यानाच्वनेमाः। अय्‌जुयाः तुलाधर बन्धुपिं वा कसाः धकाः धा, कंसाकार वा ताम्राकार धा, चाहे मेमेगु कथं गु झी समग्र रूपं उदाय् समाज धकाः वा उदाय् बन्धुपिं धकाः धाइ। आखिर व हे उदाय् बन्धुपिनिगु श्रद्धा, च्वय्‌यंगु श्रद्धाया कारणं यानाः सुरुवातंनिसें चाहे भन्तेपिन्थाय् जु, चाहे गुरुजुपिन्थाय् जु, चाहे लामा गुरुपिन्थाय् तक नं पिज्वःगु श्रद्धा थौं वयाः नेवाःत जक मखु, नेवाः इतर ख्यः, अय्‌धइगु जनजाति ख्यलय् तक नं दुहां वनेत, न्ह्याः वनेत व मार्ग प्रशस्त जुयाब्यूगु दु। थ्व हिसाबं गु उदाय् बन्धुपिनिगु, उदाय् समाजयागु गु श्रद्धा आस्थायात तसकं हे च्वछाये बहःकथं हे लुमंके माः। समग्र रूपं थुकियात समराइज यानाः, होला, थुकियागु सिनोप्सिस कथं छुं खँ धायेगु खःसा, आखिर त्याग धकाः धइगु, दान धकाः धइगु, थ्व तसकं हे च्वछाये बहःगु खः। गुगु त्याग समर्पणं विभिन्न ख्यःयात चक्कंकाबी, सामाजिक रूपान्तरणयात वं बः बी, अले थौं गुगु आः उदाय् समाजपाखें थ्व संघदानया ज्याझ्वः जुल। थ्व संघदानया ज्याझ्वलय् झीसं तथागत शास्त्रं कनाबिज्याःगु दक्षिणाविभंग सुत्त जु, चाहे व इतिवुत्तक ग्रन्थय् वइच्वंगु कथं छगू थ्व त्वःति, अले अनागामी तक थ्यंकाबी धकाः तथागतं कनाबिज्याःगु उपदेश जु, चाहे गु थेरवाद बुद्ध शासनयागु थौं तकयागु इतिहासया दथुइ उदाय् समाज बन्धुपिनिगु गु महत्त्वपूर्ण च्वछाये बहःगु योगदान गुकियात झीसं थौं लुमंकाः थ्व संघदान, न्हय्‌गू संघदान गुगु न्हाचः कना उकी हे अन्तर्गत जुयाः थौं छलपोल छिकपिं न्ह्यानाच्वन। न्हाचः झी उपासक रूपज्योतिजुं धयादीगु हे खः, 2 वर्ष न्ह्यःया टार्गेट तःगु थ्व ज्याझ्वः खः। तर कोरोनाया कारणं यानाः व कोरोना चाहिँ हाकनं, हाकनं आः ओम्नी भाइरसया रूपय् हाकनं, होला, हाकनं वं चाहिँ म्युटेसनया रूपय् न्हूम्ह जुयाः हाकनं व न्ह्यानाच्वंगु दु। आः गनं गन थ्यनी व स्वस्वं वने, तर छलपोल छिकपिं सुरक्षित चाहिँ जुयाबियेमाः। जुजु जुइ, लुलु नये धकाः वनेगु व अराजकता जुइ। अय्‌जुयाः जि नं सुरक्षित जुइमाः, छि नं सुरक्षित जुइमाः, झी सकसिनं सुरक्षित जुइमाः। अय्‌जुयाः थौं छलपोल छिकपिन्सं समय सापेक्षित रूपं गुगु संघजामया ज्याझ्वःयात निरन्तरता बिल। व ज्याझ्वलय् झी मिना तुलाधर उपासिका मिना दिदी संयोजक जुयाः बरोबर फोन यानाः उखे थुखे, हला, एकदम हथाय् छु जुइ गय् जुइ सिक्क का हथाय् चाःगु वय्‌कः, हला। न्ह्याःसां ज्या मजुइ का धइगु छगू मनय् ला दइच्वनी नि, हला। तर आः व ज्या थौं पूवंबलय् मिना दिदी नं न्ह्याः वइ जुइ। झी आः नायः जुयाच्वनादीम्ह उपासक रूपज्योति उपासकपिं नं याउँकय् न्ह्याः वइ जुइ, छाय्‌कि झीसं यानागु ज्या, याये धकाः क्वःछिना तये धुंकूगु ज्या पूवनीबलय् व थें न्ह्याइपुगु, व थें न्ह्याइपुगु, मनय् याउँइगु गुकेइत बुद्ध भाषां धर्म प्रीति उत्पन्न जुइ धकाः धाइ। थुकथं धर्म प्रीति उत्पन्न यानाः छलपोल छिकपिनिगु जीवन सुथांलाक न्ह्यायेमा। शासनप्रति, धर्मप्रति छलपोल छिकपिनिगु गुगु स्वां ह्वः थें, नस्वाः वःगु स्वां ह्वः थें ह्वइच्वंगु श्रद्धा दु, थ्व आस्था दु, थुकथं निरन्तर रूपं न्ह्यानाच्वनेमा। छलपोल छिकपिं जय जूसा, छलपोल छिकपिंगु चाहिँ जीवन उत्तरोत्तर उन्नति प्रगति जूसा, शासन नं जय जुइ, धर्म नं जय जुइ। अय्‌जुयाः अन्तय् छलपोल छिकपिं सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा धकाः ग्वसाः खलः उदाय् समाजयागु उत्तरोत्तर उन्नति प्रगति कामना यासें सकसितं हाकनं छकः सुखी निरोगी कामना यासें थौंया थ्व संघदानया गुगु लसताय् जितः गुगु उपदेश कनेगु सुअवसर चूलात, उकियात नं जिं अहो धन्य भाःपियाः छलपोल छिकपिन्त साधुवाद देछासें हाकनं छकः भिक्षु संघ समक्ष छुं द्वंबिद्वं जूसा क्षमा प्रार्थना नं यासें थौंया थ्व उपदेश थन हे क्वचाय्‌काच्वना। सकसितं साधुवाद। साधु, साधु, साधु। छिकपिन्त सुभाय् देछानाच्वना। उदाय् समाजया संघदान ज्याझ्वलय् ब्वति कयाः सकसियां उदाय् समाजया ज्याझ्वलय् ग्वाहालि यानादीपिं सकसितं उपासकपिन्त यक्व यक्व सुभाय्। लिसें बुद्ध विहारया प्रमुख कौण्डन्य भन्तेज्यूयात नं यक्व यक्व सुभाय्। वय्‌कःयात जिं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। वय्‌कःया कृपाया लिसें न्ह्याबलें उदाय् समाजया निंतिं थुकथं दइ धइगु आशा भलसा कासें थौंया ज्याझ्वःसं जि बिज्ञान तुलाधरं नं कयावनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। हानं मेगु वालय् मेगु उदाय् सः, अले उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व ज्वनाः वयेगु बचं बिसें जि बिज्ञान तुलाधरं नं बाया वनाच्वना। आइतबाः सुभाय्, जय मांभाय्। उदाय् समाजया क्वसलय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण छ्यलाबुला व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्‌जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नाला कयादीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्टर यायेगु, द्यः पुलेगु फुक्क सूचं अनलाइन फारमपाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ, ई न्हिनय्‌सिया 3 ता इलंनिसें बहनिसिया 6 ता ई तक। उदाय् समाज असं येँ।